दोस्तों अॼु जी अपडेट में तव्हां सभिनी दोस्तनि खे ख़ुशि आमदीद। अॼु जी अपडेट आहे 4-5 ड्रामनि जी मुख़्तलिफ़ अपडेट आहे हिन नंढड़े वीडियो में। हिन वीडियो को आख़िर ताईं ॾिसंदा जीअं तव्हां का अपडेट मिस न थिए। दोस्तों पहिरियों त पंहिंजा वेरी ड्रामे जी जेका अपडेट आहे उन में अल्लाह ख़ैर करे खजू साहब खे अॼु अटैक थियो हुयो, दिलि जो दौरो पियो हुयो ऐं अस्पताल नियो वियो हुयो। मां उहा पोस्ट बि रखी पेज ते। बहरहाल तव्हां यूट्यूब वारनि दोस्तनि खे बि चवां थो दुआ जी अपील, उहो ठीकु ठाक थी जल्दी। ऐं ॿी ख़बर तव्हांखे ॿुधाईंदा हलूं, पापनगर ड्रामो स्टार्ट थियण वारो आहे। जी हाँ दोस्तों, पापनगर ड्रामो तमामु जल्द स्टार्ट थियण वारो आहे KTN एंटरटेनमेंट ते। ऐं उहो उनजो टियों स्पेल बि तमामु पूरो थियण वारो आहे। 2 स्पेल तयारु पिया आहिनि ऐं उनजा टीज़र बि तव्हां ॾिठा आहिनि, प्रोमो बि। हाणे दोस्तों उहो तमामु जल्द उनजो पहिरियों एपिसोड हलायो वेंदो। बाक़ी जेका पंहिंजा वेरी ड्रामो आहे ईद खां पोइ उन खे फाइनल करण जी कोशिशि कई वेंदी। 2 स्पेल सभ खां पहिरियां हाणे ईद खां जेका ॿिया ड्रामा आहिनि उन खां पहिरियां पापनगर ड्रामो स्टार्ट कयो वेंदो ऐं रिलीज़ कयो वेंदो। भाई खजू साहब जे लाइ सभिनी दोस्तनि खे दुआ अपील आहे त दुआ जी अपील कयो सभी दोस्त, खजू साहब जीअं जल्द सिहताब थिए ऐं हू पंहिंजे कमकार सां लॻे।